मी पतियान नाही। Praise the Lord, hallelujah. परमेश्वर के वचन का है? तीता चीनी और मिर्ची खाए से मेरे को शरीर के नुकसान पहुंची, लेकिन वचन खाए से कभी नुकसान नहीं पहुंची। हालेलुया। परमेश्वर के वचन खाए से कभी नुकसान नहीं पहुंची, कभी हानि नहीं हुई, लेकिन बलवंत बने। Praise the Lord. बलवंत बने। हालेलुया। यीशु मसीह की। रोमी 3:20। क्योंकि व्यवस्था के कामों से कोई प्राणी उसके सामने धर्मी नहीं ठहरेगा। हाँ, ठहरेगा। व्यवस्था के काम से कोई आदमी, कोई प्राणी परमेश्वर के सामने धर्मी कभी ठहरे नहीं पारी। ठहरे माने ठहर के रहे। हालेलुया। इसलिए मेरे प्रियो, आज यीशु मसीह के जे सही ढंग से ग्रहण नहीं करे, वो ठहर के रहे नहीं पारेला। पारेला इन्हें कूदेला, मान चुका होवेला कूदेला। Praise the Lord. परमेश्वर कह दी है कि व्यवस्था के धर्मी कभी अपने आप के परमेश्वर से ठहर के रह नहीं पाए। हालेलुया। लेकिन यीशु मसीह में विश्वास करें तो विश्वास से पुकार करेंगे। Praise the Lord. Jesus ने कही इसमें के डूबे नहीं देवे। हालेलुया। तो पड़े नहीं देवे, भसाई नहीं देवे, लेकिन तो के बचा, तो के बचा। Praise the Lord. Hallelujah. हाँ, फिर आगे। इसलिए कि व्यवस्था के द्वारा पाप की पहचान होती है। व्यवस्था के द्वारा पाप के पहचान होएला, पाप के चिन्हवाएला। हालेलुया। तो जीसस परमेश्वर उन दिनों में मूसा के एहे लगी व्यवस्था देला 10 आज्ञा। हालेलुया। व्यवस्था के पूरे अर्थ के का 10 ठो आज्ञा। हालेलुया। 10 ठो आज्ञा देला। 10वां आज्ञा के सीख करके मेरे प्रियो आदमी मन कभी चिन्हे नहीं पार रहा है, पार रहा है? Praise the Lord. Hallelujah. कभी चिन्हे नहीं पार रहा है, कभी धर्मी बने नहीं पार रहा है। 10 आज्ञा सीख करके। Praise the Lord. इसलिए मेरे प्रियो सारे आज्ञाओं के एक मूल बनला। हालेलुया। हालेलुया। हाँ मेरे प्रियो, इसलिए वो कहते कि व्यवस्था से पाप के चिन्ह बांटवेला। लगे मूर्ति पूजा ना करवे, पाप की चिन्ह ला। झूठ ना बोलवे, पाप की चिन्ह ला। व्यभिचार ना करवे, पाप की चिन्ह ला। चिन्ह ला कि नहीं चिन्ह ला? लालच ना करवे, पाप की चिन्ह वाला। ये पहचान कर लगी देना। Praise the Lord. लेकिन वो व्यवस्था मनुष्य के कभी परमेश्वर से जोड़े नहीं पाता, परमेश्वर से अलग ही अलग होने लगला, मतला होने लगला, अपन शरीर के बर्बाद करा थे, अपन मेरे पे घर के बर्बाद करा थे, घर में हानि हुआ थे, घर में अशांति हुआ थे। परमेश्वर तो ऐसा नहीं करेला, करेला नहीं करेला। आज सच्चा परमेश्वर शांति देवेला। Praise the Lord. व्यवस्था में पाप के पहचान होएला। हालेलुया। वो छीन करके मोए आज यीशु मसीह के ओर जाओ। Praise the Lord. पाप के चिंते हुए मैं यीशु मसीह की ओर जाओ। चला के बाद परंतु अब व्यवस्था से अलग परमेश्वर की वह धार्मिकता प्रकट हुई है। हाँ, व्यवस्था से अलग, पुराने नियम से अलग वो परमेश्वर के वो धार्मिकता दिशा थे, वो धार्मिकता प्रकट हुआ थे, जिसकी गवाही व्यवस्था और भविष्यद्वक्ता देते हैं। जेकर गवाही व्यवस्था ही हुआ थे और भविष्यवक्ता मन बता था। अर्थात परमेश्वर की वह धार्मिकता। हाँ, परमेश्वर के वो धार्मिकता जो यीशु मसीह पर विश्वास करने से। हाँ, यीशु मसीह में विश्वास करने से सब विश्वास करने वालों के लिए है। हालेलुया। धार्मिकता को क्या लगी है के विश्वास करने वालों के लिए, क्योंकि कुछ भेद नहीं। इकार में कोनो भेद रखे। हालेलुया। धार्मिकता को विश्वास करने वालों में है। केकर पर विश्वास करी? यीशु मसीह के रूप में। Praise the Lord. केकर पर विश्वास करी? यीशु मसीह। तो यीशु मसीह जीवन के बर्बाद करने लगी दिया है। अगर बर्बाद करने लगी ना है तो यीशु खुद अपन शरीर के बर्बाद करे क्रूस में। कह के नहीं कह, ये सच्चाई के जानना है। मौके और तोहरे के रौरे के बचाए लगी आज अपन प्राण के अपन शरीर के रेख छोड़ लगी। हालेलुया। बेरूप हो गेला। Praise the Lord. ताकि जीसस कितना मुझे प्यार करेगा। हालेलुया। और मैं गलत प्यार में डूब जाता हूँ तो परमेश्वर मेरे को कभी प्रसन्न रखे। ये लेकिन परमेश्वर आज हुकूमत कराते और मांगा थे कि तोर धार्मिकता मोके मोर लगी बाढ़े चाहिए। हालेलुया। तो धार्मिकता को मोर लगी बाढ़े चाहिए, बढ़ावा देखे चाहिए। जैसा आदमी मन धन दौलत में बढ़े खो जाता है, खो जाता है कि नहीं खो जाता है? धन दौलत में क्या करते अगर परमेश्वर के लिए बढ़ा नहीं सके, क्या कर? हालेलुया। आज परमेश्वर की बड़ाई। Praise the Lord. Hallelujah. यीशु मसीह की। सीधा 22 खत्म। कितना भी पढ़ेगा। 20 हो गया। Praise the Lord. Hallelujah, hallelujah. ये लगिन पाप के चिन्ह के लगे व्यवस्था अलग, वो चिन्ह करके मैं मुके पाप से जिहा निकलाए का है, ओके मुके धरे का है। हालेलुया। जब यीशु के मैं सही दिल से धरबो तो मेरे भी वो जीवन बदल जाए, एकदम बदल जाए, क्योंकि परमेश्वर आज बदले के लगे चाहते हैं। हालेलुया। हृदय के बदले का है, मन के बदले का है। और हृदय और मन जब नहीं बदलत हो और बलक समझ नहीं बनत हो और उरेज कभी ढुके के जगह लगे। हालेलुया। और रेज में ढुके के जगह ना, काहे कि रेज तो अंत हुई, दुनिया अंत हुई कि नहीं हुई? इसीलिए दुनिया अंत करी अपन रेज मिलेगी। तब तक मैं तैयार रहो और उनका धार्मिकता के बढ़ावो जी। हालेलुया। ओकर धार्मिकता के बढ़ावो, तब जाके परमेश्वर के देखे धार्मिकता नहीं बढ़ी और उ रेज में प्रवेश करेंगे नहीं पाएंगे। Praise the Lord. Hallelujah. ये लेकिन शैतान को धार्मिकता के बारे में दिल सताइक शुरू करे, गलत नहीं करे, निंदा शुरू करी, अपमान शुरू करी, लड़ाई शुरू करी, मेरे को जगह रहे को नहीं दी, लेकिन उस धार्मिकता में के बढ़ेगा है, क्योंकि परमेश्वर के पानी में भी घुसाई नहीं दी, आई में भी पढ़ाई नहीं दी। हालेलुया। और मेरे को बहुत संग संग रही। Praise the Lord. Hallelujah, hallelujah. रोमी 10:3 और 4। क्योंकि वे परमेश्वर की धार्मिकता से अनजान होकर हाँ, काहे कि आदमी परमेश्वर के धार्मिकता से अनजान माने जाने के नहीं पर लाए और अपनी धार्मिकता स्थापित करने का यत्न करके अपन धार्मिकता के गठन करे के लगिन, जतन करे के लगलन, परमेश्वर की धार्मिकता के अधीन ना हुए। परमेश्वर के धार्मिकता के अधीन नहीं होलाए। क्योंकि हर एक विश्वास करने वाले के लिए काहे कि वचन कहा थे, हर एक विश्वास यीशु में जब विश्वास करे के वाला मन लगी धार्मिकता के निमित्त मसीह व्यवस्था का अंत है। हालेलुया। धर्मियों कर लगिन। हालेलुया। यीशु मसीह पुरानी व्यवस्था के अंत कर दी है। ये बात मन के समझे, पुरानी नियम के यही का कर रहा, खत्म कर दिला। अब पुरानी नियम के अनुसार मनुष्य के बचाव नहीं हुई, परेशान हुई गई। हालेलुया। और जीवन उसने में अंत हुई गई। Praise the Lord. Hallelujah. हाँ, और गमर जब ध्यान से सुना। क्योंकि वे परमेश्वर की धार्मिकता से अनजान होकर अनजान हुई करके और अपनी धार्मिकता स्थापित करने का अपने धार्मिकता स्थापित माने गठन करे के लगिन यत्न करके जतन करे के परमेश्वर की धार्मिकता के अधीन ना हुए। परमेश्वर के धार्मिकता के अधीन, जो यीशु मसीह के अधीन होए नहीं लगला है। हालेलुया। और समाज के अधीन रहे ना। Praise the Lord. आज के अधीन होएगा है? यीशु मसीह के अधीन होएगा है, क्योंकि तोर मोर पाप लगी यीशु मसीह क्रूस में जाती है, लहू बहाए, बहाए कि नहीं बहाए, ताकि पाप के सारी शक्ति के तोड़े लगे। Praise the Lord. Hallelujah. और क्योंकि हर एक विश्वास करने वाले काहे कि हर एक आदमी विश्वास करे या मन लगी धार्मिकता के निमित्त मसीह व्यवस्था का अंत है। हाँ, धार्मिकता के निमित्त मसीह व्यवस्था के काहे के अंत करने वाला, पुरानी व्यवस्था के आखिरी करने वाला है। हालेलुया। ताकि पुरानी व्यवस्था से मनुष्य का भी परमेश्वर के धर्मी नहीं गने, नहीं गने, कारण कि नहीं गने, काहे कि पुराना व्यवस्था में लड़ाई झगड़ा, फूट विरोध, मतवालापन, पूजा पाठ है। आई कि रखे कहां से धर्मी गने, कहां से धर्मी गने? और स्वर्ग में क्या लगे रखे, पापी बन लगे, धर्मी बन लगे। Hallelujah. Praise the Lord. Hallelujah, hallelujah. धर्मी आदमी मा राखी बुलाएगा। हाँ, रख के तो ये करने का। धर्मी आदमी मा स्वर्ग रह जाबा, ओ धर्मी आदमी मा ओ स्वर्ग रह जाबा, भूल लिखे शारीरिक जीवन। एक दिन तो गुरु जावी। फूल के शारीरिक जीवन एक दिन तो गुरु जावी। युधर पवल यादमीमा स्वर्ग राइज जावा। युधर पवल यादमीमा स्वर्ग राइज जावा। फूल के शारीरिक जीवन एक दिन तो गुरु जावी। फूल के शारीरिक जीवन एक दिन तो गुरु जावी। ओ यत्मा पवल यादमीमा ओ स्वर्ग राइज जावा। ओ यत्मा पवल यादमीमा ओ स्वर्ग राइज जावा। फूल के शारीरिक जीवन एक दिन तो गुरु जावी। फूल के शारीरिक जीवन एक दिन तो गुरु जावी। पापी आदमी मा ओ नरक राइज जावा। ओ पापी आदमी मा ओ नरक राइज जावा। फूल के शारीरिक जीवन एक दिन तो गुरु जावी। फूल के शारीरिक जीवन एक दिन तो गुरु जावी। फूल के शारीरिक जीवन एक दिन तो गुरु जावी। हालेलुया, आमीन। इसलिए परमेश्वर माना करला कि यदि तोहरे में मसीह के आत्मा है तो शरीर पाप के लगे काया है मरा हुआ। पाप के सोच विचार में अपने के सजाना नहीं है। पाप के सोच विचार में डींग मारना नहीं है। पाप के सोच विचार में लड़ाई झगड़ा करना नहीं है। पाप के सोच विचार में गरीब के परिवार में फूट डालना नहीं है। ये परमेश्वर टोटल मना कर रहा है। Praise the Lord. लेकिन मैं परमेश्वर से सीखबो और सीख करके मैं सिखाए के लगे मास्टर बनो। Praise the Lord. Hallelujah, hallelujah. हाँ, सोमन हाथ धर के कहा, मास्टर बन गए। सिखाए के लगी। के लगे। कहाँ सिखाए के लगी? कहाँ से? Hallelujah, praise the Lord. परमेश्वर के विषय में सिखाए के लगे, क्योंकि परमेश्वर शरीर का अपन रूप में बनाए और उनको पाप में डूब जाते तो परमेश्वर के बहुत खुशी है नहीं, दुखी है। इसलिए कहा, दुष्टों के मृत्यु से मैं खुशी नहीं। दुष्ट अपने चाल से फिरे और जीवित रहे। Praise the Lord, hallelujah. दुष्ट काम करके, मतवाला हुई करके, बुराई करके, जुआ चपाड़ी खेल के अगर एक आदमी मर जाए बोले परमेश्वर खुशी हुई नहीं हुई। परंतु परमेश्वर के धार्मिकता में बढ़ाए करके अगर मेरे प्रियो को आगे बढ़ाते और मेरे प्रियो अंत ही जाते तो परमेश्वर के आत्मा के स्वागत करी। Praise the Lord. ओकर आत्मा के स्वागत करी। हालेलुया, हालेलुया। हाँ मेरे प्रियो, परमेश्वर और मन के सबके स्वागत करते कि मोर तोहार लगे मैं का करो, जगह तैयार करो। हालेलुया। जगह में तैयार करो, स्वागत कराते। आज अपने आप की सजावा मेरे प्रियो। Praise the Lord. यीशु मसीह की, राजाओं की राजा की। हालेलुया, हालेलुया। इसलिए अपने आप को क्या करना है? सजाना है, सजाना है। इसलिए आज धार्मिकता के मूल बात के आज यीशु मसीह ऐसा बता है। यूहन्ना 3:5 के खन पढ़ा। यीशु ने उतार दिया। यीशु ने उतार दिया। मैं तुझ तुमसे सच सच कहता हूँ, मैं तुमसे सच सच कहता हूँ, जब तक कोई मनुष्य जल और आत्मा से न जन्मे, जब तक कोई मनुष्य जल और आत्मा से नहीं जन्मी, तो वह परमेश्वर के राज्य में प्रवेश नहीं कर सकता। वो परमेश्वर के राज में प्रवेश नहीं कर सकता। हालेलुया। धार्मिकता के शुरुआत यहाँ। प्रेज the Lord. कहां से जन्मे? कहां थे? जल और आत्मा से। हालेलुया। जल और आत्मा से जन्मे का। प्रेज the Lord. परमेश्वर के सच्चा धार्मिकता यहीं से शुरुआत है। हालेलुया। मन के फिराना और मेरे प्रिय बलकों के समान बनना। प्रेज the Lord. Hallelujah. बलकों के समान बन करके मेरे प्रिय सीखना है। हालेलुया। सीखने के बाद में, जाने के बाद में मेरे प्रियो, जल और आत्मा से जन्म लेना है। हालेलुया। प्रेज the Lord. जल और आत्मा से जन्म लेना है। ये परमेश्वर के सोर्स है, परमेश्वर के दहाड़े के। हालेलुया। तब परमेश्वर के बढ़े। प्रेज the Lord. निश्चय बढ़े मेरे प्रियो। इसके बाद परमेश्वर के अगुवाई करी, परमेश्वर के बढ़े, जीसस के संग में रहे। हालेलुया, हालेलुया। हाँ, जीसस उनके संग में रहे। प्रेज the Lord. यीशु मसीह की, राजाओं की राजा की। हालेलुया, हालेलुया। हाँ मेरे प्रियो, कौन संग में रहेगा? जीसस, यीशु मसीह। प्रेज the Lord. हाँ, यीशु मसीह संग में रही, तब यीशु मसीह का कैसन मेरे वो काम करी। एकदम परमेश्वर के सही मान के धरना है। हालेलुया। जो डहार के अगर धर्मी पैरी और वो धार्मिकता में अगर जो व्यक्ति को बढ़े चाहते, तो इसी डहार में से बढ़ी। हालेलुया। और दूसरा और डहार नहीं, जल और आत्मा से जन्म लेना होगा। प्रेज the Lord. क्योंकि परमेश्वर आत्मा है कि ना लगे? हाँ, तो परमेश्वर आत्मा है कि तो मनुष्य के जीवन में उसी आत्मा के लाने चाहते। प्रेज the Lord. ताकि अपने के बालक बनी, जल में मेरे प्रियो स्नान करी, उसके बाद परमेश्वर के आत्मा के पवी। प्रेज the Lord. Hallelujah. अपन पाप के मानी, अपन पाप के डुबाई। प्रेज the Lord. उसके बाद मेरे प्रियो, वहां से शुरू हुई धार्मिकता के असलियत पॉइंट। हालेलुया, हालेलुया। उसके बाद परमेश्वर देखा के कैसन बढ़े। दाऊद भजन 37 का 6 पद के पढ़ा। वह तेरा धर्म ज्योति के समान, हाँ, वो तेरे धर्म ज्योति के समान, और तेरा न्याय दोपहर के उजाले के समान प्रकट करेगा। हालेलुया। वो तेरे धर्म ज्योति के समान। प्रेज the Lord. ज्योति के समान, दिया के समान, बारिक के समान। हालेलुया। तो धर्म के ऐसन और तो न्याय के भी दोपहर के उजाले के समान प्रकट करी। हालेलुया। दोपहर के उजाले के समान प्रकट करी। प्रेज the Lord. Hallelujah, hallelujah. ऐसा मेरे पे बढ़ाने वाला परमेश्वर है। प्रेज the Lord. हाँ, बढ़ाने वाला परमेश्वर है। इसलिए कहा तो धर्म बढ़े चाहिए। हालेलुया। का करे चाहिए? बढ़े चाहिए, घटे चाहिए कि डूबे चाहिए? हाँ, धार्मिक के कहलक तो नहीं डूबे पारबे। प्रेज the Lord. तो के कोई भसाए नहीं पारी और डुबाए नहीं पारी। हालेलुया, हालेलुया। समझ में आवत है? समझा था? ऐसा मेरे प्रियो, परमेश्वर रौरे मन की आज अपन संग में मेरे प्रियो बढ़ाई। हालेलुया। 35 के 2, यशायाह 35 के 2। परमेश्वर ऐसा करे। वह अत्यंत प्रफुल्लित होगी, वो अत्यंत प्रफुल्लित हुई, और आनंद के साथ जय जयकार करेगी। आनंद के साथ जय जयकार करेगी। उसकी शोभा लबानोन की सी होगी, उसकी शोभा लबानोन की सी होगी, और वह करमेल और सरोन के तुल्य तेजोमय हो जाएगी। हालेलुया। करमेल और सरोन के तुल्य तेजोमय हो जाएगी। वे यहोवा की शोभा और हमारे परमेश्वर का तेज देखेंगे। हालेलुया। परमेश्वर के शोभा और परमेश्वर के तेज के देखी पर भाई। प्रेज the Lord. लेकिन कलीसिया झूपी होले दिसी। हेलो, आज कलीसिया के जागे चाहिए कि झूपे चाहिए? हेलो, हालेलुया। हाँ, वो तेज परमेश्वर जो तेज है, कि सामर्थ्य है, कि वो सामर्थ्य जीवन के दिखाई खोजेला बने। प्रेज the Lord. लेकिन शैतान भी चला गया ताकि मनुष्य डुबवा देगा। हालेलुया, हालेलुया। तेज देखेंगे और है खाली दुई। प्रेज the Lord. तेज को देखेंगे, परमेश्वर की तेज को देखेंगे। हालेलुया। और दिखाना है कि नहीं दिखाना है? हेलो, हेलो। इसीलिए मेरे प्रियो, वो कहला कि मैं तो के बुलाए ली हो, चुन ली हो, तो है मोर ही किस माने परमेश्वर वहां काम करी। प्रेज the Lord, hallelujah. यशायाह 42 का 6। मुझ यहोवा ने तुझको धर्म से बुला लिया है। मैं तेरा हाथ थाम कर तेरी रक्षा करूंगा। मैं तुझे प्रजा के लिए वाचा और जातियों के लिए प्रकाश ठहराऊंगा। हालेलुया। जोत बनाई दी। कलीसिया जोत होके चाहिए, क्या आधार होके चाहिए? हालेलुया। एक दूसरे हाथ मिला का, कलीसिया जोत होके चाहिए। अंधार ना करबे, नहीं तो परमेश्वर के राज में रुके नहीं पारबे। आमीन, हालेलुया। आज प्रकाश होके चाहिए, जोत होके चाहिए। प्रेज the Lord. मतवाला नहीं होके चाहिए। हालेलुया। लेकिन आज कलीसिया मतवाला हो गया। होला कि नहीं होला? मतवाला हो गया, शैतान धरा से। प्रेज the Lord. अच्छा नहीं क्या है मेरे को, कलीसिया तेजस्वी होके चाहिए। अब तेजस्वी कलीसिया बनाए करके परमेश्वर अपन संग खड़ा करेगा। हालेलुया। और एक वचन के देखा, 16 के बढ़ा और 42 के 16, तब देखा परमेश्वर का अधिकार दिए। मैं अंधों को एक मार्ग से ले चलूंगा, ले चलूंगा, जिसे वे नहीं जानते, नहीं जानते, और उनको ऐसे हाथों से चलाऊंगा, चलाऊंगा, जिन्हें वे नहीं जानते, नहीं जानते हैं। उनके आगे मैं अंधियारे को उजियाला करूंगा। हालेलुया। और टूटे मार्गों को, टेढ़े मार्ग को, और टेढ़े मार्गों को सीधा करूंगा। मैं ऐसे ऐसे काम करूंगा और उनको ना त्यागूंगा। आमीन, हालेलुया। आज मेरे प्रिय रौरे मन के परमेश्वर त्यागे को ना लगे। हालेलुया। परंतु अंधों को भी दृष्टि देने वाला कलीसिया बनना चाहिए। प्रेज the Lord, hallelujah, hallelujah. यीशु मसीह की। प्रेज the Lord, hallelujah. ऐसा मेरे प्रियो परमेश्वर धार्मिकता को बढ़ाने वाला परमेश्वर है। धार्मिकता को क्या करने वाला है? इसलिए जीसस ने कहा तुम्हारे धार्मिकता क्या होना चाहिए? बढ़कर होना चाहिए। हालेलुया। शास्त्री और फरीसियों से क्या होना चाहिए? बढ़कर होना चाहिए। हालेलुया। तो परमेश्वर मेरे को बहुत खुशी होगा और मेरे प्रियो को प्रकाश बन करेगा, ज्योति बनाएगा, सबके आंख को खोलेगा। हालेलुया। Praise the Lord. खोलने वाले की दबाने वाले? खोलने वाले। आज कलीसिया होना है। हालेलुया। यीशु मसीह की। Thank you Jesus. Hallelujah, hallelujah. Praise Jesus. Hallelujah. रहु मकी बसे केरे लंगो राबा बाबा। Hallelujah, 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 hallelujah. Thank you Jesus. Hallelujah. आओ प्रभु यीशु, ओ जिंदगी मोर राउलो लागे, एने आओ प्रभु यीशु, जिंदगी मोर राउलो लागे, ए मोर दिल में डेरा कारो, मोर दिल में बसा कारो, ओ मोर दिल में डेरा कारो, मोर दिल में बसा कारो। आओ आओ प्रभु यीशु, जिंदगी मोर राउलो लागे, आओ। दिल के तोर प्यार रे। निभाके रे भैया दिन राती, गुजरिया के पानी के तोर प्यार रे। निभाके रे भैया दिन राती। सलाय सलाय हवा जैसा, दुनिया में पाप बड़ा के आते मोर प्रभु, दुनिया के बचाए ले। ओ सलाय सलाय हवा जैसा, ओ दुनिया में पाप बड़ा के आते मोर प्रभु, दुनिया के बचाए ले। आओ प्रभु यीशु, जीसस वेगा लागी, में आ जा। आओ प्रभु यीशु।